येँ महानगरपालिकाय् स्थानीय जनप्रतिनिधित वये धुंकाः बिचाः याः थें विकास निर्माणया ज्या जुइ मफुगु धकाः आपालं मतदातातय्सं कुंखिनाच्वंगु दु। थथे नागरिकं बिचाः याः थें विकास याःगु महसुस याये मफुसा महानगरं येँ लागाय् दुने च्वंगु मूर्त अमूर्त सांस्कृतिक सम्पदाया पुनर्निर्माण लिसें संरक्षण व संवर्धनया ज्या तीव्र गतिं याना वयाच्वनागु धकाः जनप्रतिनिधितय्सं दाबी यानाच्वंगु दु। 2072 सालया तःपुखाचं लिच्वः लाःगु व जीर्ण जुयावंगु महानगर दुने च्वंगु आपालं देगः, द्यःछेँ, गुथिछेँ, क्वापाःछेँ लगायतया पुनर्निर्माणया ज्या लिपांगु चरणय् थ्यने धुंकूगु दु। थ्व हे झ्वलय् येँ महानगरपालिकाया आर्थिक ग्वाहालि यर्खा त्वालय् च्वंगु कंग अजिमा द्यःछेँया निगूगु ब्वया पुनर्निर्माण क्वचाःगु दु। कंग अजिमा खलं यर्खा त्वालय् दय्कूगु न्हूगु द्यःछेँया उलेज्या वंगु बिहिबाः येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यं यानादीगु खः। कंग अजिमा खलः मू समितिपाखें ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् महानगरपालिकाया उपमेयर हरिप्रभा खड्गीया नं ब्वति दुगु खः। प्रमुख शाक्य व उपप्रमुख खड्गीं द्यःछेँय् बिज्यानाच्वंम्ह कंग अजिमाया दर्शन लिसें द्यःछेँया निरीक्षण यानादीगु खःसा मेयर शाक्यं द्यःछेँ स्वये धुंकाः कंग अजिमा पीठय् ग्वसाः ग्वःगु औपचारिक ज्याझ्वलय् ब्वति कयादीगु खः। मेयर शाक्यं औपचारिक ज्याझ्वलय् यर्खा त्वाःया परम्परागत बाजं गुरुतय्त दोसल्ला न्यय्काः हनादीगु दु। चरणबद्ध रूपमा द्यःछेँ पुनर्निर्माणको कार्यक्रम हामी अगाडि बढाउँदै गइरहेका थियौँ। दोस्रो चरणको द्यःछेँ पुनर्निर्माणको काम आज सम्पन्न गरेर उद्घाटन हामीले गर्ने अवसर पायौँ। त्यसको लागि गुठियारहरूलाई काठमाडौँ महानगरपालिकाको तर्फबाट धेरै धेरै धन्यवाद दिन चाहन्छु। तपाईँहरूको अग्रसरता नभएको भए, तपाईँले पहल नगरेको भए अहिलेसम्म पनि महानगरपालिकाले मात्र चाहेर पनि यो कामलाई अगाडि बढाउन सकिँदैन थियो। जो गुठियारहरू तपाईँहरू आफै नै अग्रसर भएर तपाईँहरू आफ्नै पहलमा काठमाडौँ महानगरपालिकाको सानो आर्थिक सहयोगमा यो पुनर्निर्माणको काम सम्पन्न गर्न सफल भयो, त्यसको लागि तपाईँहरूलाई धेरै धेरै धन्यवाद दिन चाहन्छु। येँ महानगरपालिकाया आर्थिक ग्वाहालिं कंग अजिमा द्यःछेँया न्हापांगु ब्वया पुनर्निर्माणया ज्या थ्वयां न्ह्यः हे क्वचाये धुंकूगु दु। महानगरपालिकां स्थानीय कला संस्कृति, मूर्त अमूर्त सम्पदाया संरक्षण संवर्धन यायेत याना वयाच्वंगु ज्या तसकं च्वछाये बहःजू। महानगरं सम्पदा पुनर्निर्माणया ज्या थें जनभावना थुइकाः विकास निर्माणया ज्याय् नं तीव्र गतिं ज्या न्ह्याका वनेमाःगु खने दु।